आई भैया, हम भोजपुरी गायक उदयराज भैया घनश्याम स्टूडियो बसही के सौजन्य से आप सबके बीच एक लोकगीत भेज रहा बानी। हमके आशा ना पूर्ण विश्वास बा कि आप लोग के प्यार दुलार आशीर्वाद जरूर मिली। एक जानी कहताड़ी कि ये सखी तहार मरद तो बड़ा बढ़िया काम करत हुई हैं, सुनीला के बड़ा बढ़िया पैसों कमाना, लेकिन कबो बतौलू ना बड़ा मजा में बीतत हुई तोहार। तो कहताड़ी तो हमार जियरा जानता है सखी कि का करे ले, सुनल चाहताड़ू तो सुन। कहताड़ी पहिरी के जींस झलकौआ भतार मोर बेचेला पौआ। बेचेला पौआ रे बेचेला पौआ रे बेचेला पौआ। और सुनबू का कहताड़ी, अरे कबो कबो पी के आवे महुआ भतार मोरा बेचेला पौआ। या भैया और कहताड़ी का कहताड़ी, ओ सझिया के रोज रोज पी के जावे सझिया के रोज रोज पी के जावे, हमके त हमके गांव भर के गौरी आवे। और सुन का कहताड़ी, अरे ओसे परेशान बा पूरा गौआ। हे सखी और का सुनल चाहताड़ू, ओसे परेशान बा पूरा गौआ भतार मोरा बेचेला पौआ। जाओ भैया जाओ, बाहर भैया। और कहताड़ी हमार जिंदगी कैसे बीतता तोहके का बताई ये सखी। कैसे हो? सुना ओ कैसे के लइका पाले भइल बुरा हाल बा। कैसे के लइका पाले भइल बुरा हाल बा, एक एक रुपया के जिंदगी मोहाल बा। आ जाना ताड़ू सझिया को दू चार गो और मित्र जुटा के आ ओकरे चक्कर में खेत गहना गुड़िया सब बिका गई। का करेला ओ गहना गुड़िया गहना गुड़िया सब बेचल खौआ भतार मोरा बेचेला पौआ। बार बार
और कहताड़ी कि शादी क के इतना पछतात है कि कबो कबो तो मन करे कि भाग जाए दूसरा के साथे। सुना अरे कोई के शादी हम तो बहुत पछतानी, कोई के शादी हम तो बहुत पछतानी, ओलहर में बीतत बाटे हमरो जवानी। सुना उदय घन श्याम बाट झौआ, बात बात में झगड़ जाला ये सखी। उदय घन श्याम बाट झौआ, भतार मोरा बेचेला पौआ। अरे कबो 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 पी के आवे महुआ।